1 एकड़ के खेत हे, एक जुआर में निंदा जाना चाहिए। चला चला, जल्दी लउहावा। वाला मियाँ, खेत में उतरने से पहले तुम मेरे को एक घिसान गुड़ाखू देती। अरे गुड़ाखू नइ लाए हन गा हमन, भुला गे लाए बर। ओ मियाँ, जब तक तुम मेरे को एक घिसान गुड़ाखू नहीं देगी, तब तक मैं खेत में नहीं उतरेगी। और मेरे को भी एक साट गांजा चाहिए रे भाई। वाला मियाँ, बोल बम गए थे तो मजा आ गया रे बाबा। ओ सूर्य नारायण के भंडारे में आलू और खपोरी रोटी का तो मजा आ गया। सुनो बच्चू मियाँ, दोबारा फिर से जाएंगे हम लोग बोल बम। हाँ हाँ, बिल्कुल जाबो, लेकिन ये दारी बाइक में जाबो, गोड़ हाथ अत्ती पिरात हे, रेंगत गे रहेन त। लेकिन भाई लोग, इस बार बोल बम जाएंगे तो भरपूर मात्रा में गांजे और सनन गोली रखना है रे बाप। अरे संजू बाबा, तैं ओकर टेंशन मत ले गा। अभी सावन ह तोरे सही गंजेड़ी मन के तिहार ए। अभी जे करा जाबे ते करा भोलेनाथ के नाम म गांजा झिकोइया के कमी नइ ए। त तोला गांजा लेगे के टेंशन नइ ए। कैसे रे बच्चू? हाँ हो संजू बाबा, तैं टेंशन मत ले ओकर। अबे तुमन काय करत हा करा रे? अबे हमर गांव में नवा पोस्ट खुले हे रे। अबे काय के पोस्ट खुले हे बे काका, हमू मन ला बता, हमू मन फार्म डालबो। अबे तैं ओकर टेंशन मत ले, मैं सब झन के नाम में फार्म डाल के आ गे हंव। हाँ हाँ, ठीक करे करिया, ठीक करे। पहली बार तैं बिना पूछे अपन दिमाग के सही उपयोग करे हस। छै पोस्ट निकले रहिस जाने, त सब झन के नाम में डाल के आ गे हंव। वाह, ठीक करे काका। एक नंबर काम करे हस तैं करिया। चपरासी के पोस्ट होही तभो चलही। आखिर सरकारी नौकरी ह सरकारी ही होथे। काम चाहे खोलबहरा के रहे या चपरासी के, लेकिन नौकरी सरकारी होना चाहिए। वाला मियाँ, वैसा है तो फिर मैं भी कल से ऑफिस जाने की तैयारी करेगी। हाँ, अरे भाई, कल से सबके सब साथ में ऑफिस जाएंगे रे बाप। अरे, ये ह सरकारी नौकरी नो हे गा, ठेका वाला हे। अरे, त ओमा का हे काका, सरकारी रहे चाहे प्राइवेट, नौकरी नौकरी होथे। अबे, तुमन समझत हा तसने नौकरी नो हे हा। त काय नौकरी हे, तेला बताबे त तो समझबो। नौकरी के नाम हे, कमाबो तभे तो खाबो, अउ कल बिहन्ना कन उठ के नींदे जाबो। त साले करिया, ओला सीधा बताते नहीं कि बनिहार भुथिया जाना हे। हाँ हो बे, नींदे जाए वाला काम हे। साला करिया, तोला हमन निंदोइया दिखत हन? त खाली हन त ओमा का हे बे, चल देबो ना नींदे। बाबू रे, 170 रुपया बनी दिही, ओ भी पीएफ काट के। अउ बाबू रे, साथ म बीड़ी, गुटखा, तंबाकू, गांजा अउ राजश्री, एकर व्यवस्था रही ते अलग हे। ओ मियाँ, मेरे को एक घिसान गुड़ाखू मिलेगी तो मैं कहीं भी काम करने चली जाएगी। हाँ, अरे बाप, मेरे को भी एक साट गांजा मिलेगा तो मैं किसी के भी खेत में जाके काम कर दूंगा। हाँ हाँ, ठीक हे, अतका अकन व्यवस्था हे त हमू मन चल देबो। नशा नइ करन त का होगे, तंबाकू बीड़ी वाला मन ला घर लेके आ जाबो गा, बाबू मन के काम आ जाही। ठीक हे बे करिया, महू चल दहा। कति मेर के खेत में पहुंचना हे तेला बता। सब के सब ना सुबह कन बहरा नार के खेत में मिला, ओ पारा के दार वाला मन के खेत ला ना निंदाई करना हे। हाँ, त लेवा चला, कल सुबह मिलथन। कतका बेर होगे रे टूरा, बनिहार मन आए नइ हे, अउ तैं ए करा फसरिया के बैठे हस। कहे तो रहेंव जल्दी आबा, नइ आए तेला अब मैं कैसे करिहां? 9 बजे का सही, अउ 2 घंटा बूता करही तहाँ फेर चुक ले भाग जही। आतेच होही वो, ओ पारा के टूरा मन ला कहे हंव। के बजे आही ता? ओ दे आ गे वो बनिहार मन। अतके बेर म आहा, खेत म उतरे नइ पाहा, 12 बज गे कके कोरकिल ले भाग जाहा। चला जल्दी खेत म उतरा अउ बूता ला उसरावा। 1 एकड़ के खेत हे, एक जुआर म निंदा जाना चाहिए। चला चला जल्दी लउहावा। वाला मियाँ, खेत में उतरने से पहले तुम मेरे को एक घिसान गुड़ाखू देती। अरे गुड़ाखू नइ लाए हन गा हमन, भुला गे लाए बर। ओ मियाँ, जब तक तुम मेरे को एक घिसान गुड़ाखू नहीं देगी, तब तक मैं खेत में नहीं उतरेगी। और मेरे को भी एक साट गांजा चाहिए रे भाई। अरे हमन तो गांजा गुड़ाखू कुछु लेके नइ आए हन गा। तो मियाँ जाओ, जल्दी लेके आओ, गुड़ाखू के बिना मेरा गोड़ हाथ बहुत थरथराती है। हाँ अरे भाई, जल्दी जाओ यार, और अपने भाई लोगों के लिए भी गेम आंटी वगैरह लेके आना रे मामू। आजकल के बनिहारों मन के पावर बढ़ गे हे दाई, आजकल बनिहार नइ मिलत ते करे। जा रे टूरा, एमन काय काय मंगात तेला लेके आबे। हाँ हो, लेके आत हंव। लेवा गा, तुमन के सामान आत हे, तब तक ले तुमन निंदाई चालू कर देवा। हाँ हाँ ठीक है आंटी, हम लोग अपना काम चालू करते हैं। बने देख देख के निंदिहा, कोनो जगह ला अंधवा मन कस छोड़ मत दहा। मैं ह मेड़ म बैठ के देखत हंव सब कोई ला। शांत हवा ना रे अच्छू, तैं डोकरी के पावर कुछ ज्यादा हो जात हे। हाँ हो, एकर चपड़ चपड़ कुछ ज्यादा होगे कस लागत हे। हाँ हो। अरे बच्चू मियाँ, ये निंदाई का काम कैसे करते हैं? मेरे को तो कुछ समझ में नहीं आ रही है। ज्यादा कुछ नहीं करना हे गा हबीबी, बस कोंघड़ के जेला पा तेला उकात रही। कैसे रे बच्चू? हाँ। अत्ती पोंगड़ी के फाटत ले घाम करत बे बच्चू। अउ तैं तो फार्म डाले हस करिया। आराम से नींद, 2 दिन के काम ला 4 दिन पुरोना हे। वाह अल्लाह बच्चू मियाँ, इधर देखती। अब मैं अच्छे से निंदाई करना सीख गई है। अब मैं 15 मिनट में पूरा खेत का निंदाई कर देगी। हाँ हाँ हबीबी, एक नंबर के निंदत हस। ओ मियाँ, अब मैं भकाभक निंदाई करेगी। ए हबीबी, असन तो तैं हमन ला पूरा लेस देबे। ये काम ला कम से कम हमन ला एक हफ्ता पुरोना हे, त तैं आराम से नींद। तभे तो ज्यादा पैसा मिलही गा। अरे निंदोइया हो, जादा लपर लपर मत मारत रहा, उसरा के निंदा। काम बुता म ध्यान नइ हे, लपर लपर मारत हा, उसरा के करा बुता ला। त संगवारी हो, पहली बार हमू मन खेत निंदे आए हन। त वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहा। त ये वीडियो के अगला भाग बहुत ही जल्दी आने वाला है। तब तक अगर आप मन हमन के चैनल में नया होहा त सब्सक्राइब कर देवा और वीडियो ला लाइक नहीं करे होहा त लाइक कर देवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।